उतारा बाजे उतारा हो, जितना जल्दी उतारा हो सब एने मुझे चला लाग छै हो और छापा ने बनाई छै बाजे। अरे जल्दी उतारा हो। ई लड़कन में कहा भर गांव चिल्लाई चली थी, कौची के छापा माराई चली थी? हमला इतना हो दादा कि लाइनिया वाला छापा माराई था। तू ठीक कही थे रे, लगाओ कि लाइनियो वाला चेकिंग करी चली थी, हमरो टोकवा वैसी लगावल है रे। चलो दादा हम अनियो को टोकवा वैसी हो, चलो जल्दी। हाँ रे चल रे चल रे, धरा के रे। आगे अरे तोरा बस आगे लाव लगिया के, आगे जल्दी लगिया लाव के लाइनिया उतार लगा। कौन चोर लगी? आगे लगिया लाव के टोकवा उतार लगी। टोकवा उतार लगी? हाँ जल्दी ला। ए बाजी अरे जल्दी आवे हो। अरे मर्दा तैयार छापवा मारे तो धरा देवा चलवा चल बताओ बा, ये तो खाली घर में फूता रहते। अरे आओ ना हो अगर रनिया अगला लगिया का लगा ला लग गेला, लेकिन काहे लगे हड़बड़ा के जाई था टोकवा उतारे जी? आज वो ने बड़ी छापा मार आई थे गा, बड़ी मने आदमी आवे थे और सब कोट और पैंट पहन के आवे थे बाबूल। जी लाइन चेकिंग करे वाला छापा मारे आवे थे जी? हां त आ एगो दुगो गे 200-300 आदमी आल है। ओ ये मैया ला लाठिया जाके टोकवा उतारे जा। ये खराब है इनके इतने के लिए आले है बाजू वाला लाठिया तक से टोकवा उतार गेल गे। आ गया तू दूसरा वाली बड़का लगे हमरा एकरा भाई सुन ले बाबू सुन ले। ये लाठिया उठा के आदमी तो मान के तरह आवे लोग के नहीं बा। अरे हो लोग कौची? अरे लाइन वाला आ गेल चेकिंग छापा मारे आवे थे घरवा में जाके टोकवा उतार हूं। आगे ते के कर को के लाइन वाला छापा मारे आवे थे गे? ठीक कहला तू। हां हम कहां पढ़ल लिखल हम। हां ये दूधेसरा वाली देखा पर तू भरोसा कर ले लगे, देख ले तबरी हां चारों गाड़ी ले गमा में त समूचे गमा हला कर देके पुलिस आ गेले, पुलिस आ गेले। एकरे बात सुन के जबरी जितना गांव में दारू के पिया खेलने हां पियते सब भाग चले, जब बेचते हलाई हो दारू सब फेंक फाक के भाग गेले। अब एतन है 3-4 गो वारंटी ना सुसा गांव छोड़ के भागने ससुराल। इहे साला के बात पर तने छापा मारे थे रे। और जाके ओने देखो ना सब कोट पैंट पहन के आओ आबी थे ढेका मनी से। आगे यही हम देख के आबहियो। तो टोकवा उतार दी बाजी ना रह दे भी। आगे उतार दे के बाजी के बात पर ना रहा। बाजी ना कही था जिन तो कहले कि उतार दिए। हां तो तू है बाजी धरे हम ना धरबो जल में ना जाबो काबू के हम नहीं जाएंगे जल में। इसके नाम से लाइन है बाजी के नाम से लाइन है। हां तो आई रे जुआन ढाहना टोका फसावी थई त केकरो नाम से है यार। हां तो टोका फसालाई तो कोई के आके धार में ना कर तू गे, तो हम अपना दिया ना कहबो, हम कहबो कि यही यही टोका फसा बाबा से। हां चल पहले घरवा बाजी थी त देख लेबे चल। कहा ई बेटा पुतो के कि कनेक्शन ले ले रे, कनेक्शन ले ले, लेकिन कोई बतिया हमार मानबे न करे। कितना दिन तक चोरी से जलबे, सब दिन तो छापे मारा है हैं? खाली बेदम हमरा करित रहा है अखनी की। अब हमहू अब का करबे, छोड़ देबे ये सब, हम चोरी वाला काम ना करबे। आई जी त बाहर गांव हल्ला करते अला हूं जी। हां ता हल्ला ना करी गे, सबके हम धरवा दी गांव में एकदम वो नहीं से दूर ही से हल्ला करी चला चलिए। ई जुअन ढाहना के हल्ला करे में कौन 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 टोका अपन अपन उतार देलकै। का होली बाजी? का होते उ सब लाइन चेकिंग करला थोड़ी आल है गे, उ सब बाराती आल है। आयो त उ कोट पैंट नहीं पहनले हो। अरे साफ देखने साले तने गधा भर के हो गए है, लोरे भी नौरी है। अरे बराते जाए कोटे पैंट के पहन के न रे कि उघारे पुघारे जाए रे हैं? अच्छा सर चुप रह ना त सब इन घरे नियन हो जतई। ई चल जाती ना लुंगिया पर बराती, सही से सोची थाथिन कि सब लुंगिया पर बराती जाइत होतई। अरे बाप रे बाप बर्दाश्त ना लिया त बात। चुप रह। अरे हम कहे कोट पैंट सब पहले त लाइट चेकिंग ला होता है। राम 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 तनको लूर ज्ञान ना है। हम सोचली कि हमर छोट देवर तेज तराज होवत त थोथ के थोथे रह गेलन। देख गए बाबूजी कैसे बोल देल तू। त भोत भात हइए है त कहथुन ना। आगे तेज हो तो अगले जन्म में। हाँ बाजे तू सही कही था, अगला जन्म में हम तेज तराज होके आवेंगे और हमर मेहरारू ही रहेंगे आई भौजाई रहेगा। अरे अगला जन्म में हम कौची तोर बन के आबो? तू हमर बेटा रहेगा अगला जन्म में। तेरा तेरी के का तो हम पियटा रहबे। ई सब रिश्ता के बना दे कैसे हो? अरे ओकरा कहत हई कि हमर मेहरारू रहतै हैं? तू हमर माया लगले न रे। एकरा कहत हई कि हमर भौजाई रहत, ती हमर चाची लगती रे। हां त ठीक है तो है। अब तुम्हारे बाप लगले रे। और सब। दाब आदमी है ये है लचकुच्चा। देखा तो कहाँ तक ला एकरा सोच जाइत है, अगला जन्म के बारे में सोचित है जीवन ढान। ई जन्म के पूरा पते न है आओ कि का होता का ना होता का। आएंगे लालटेनवा बहू अकानी आज फिर रधैया हमने के इंतजार में हो तो बैठल त रहे दे ना दीदी, हमने के उससे का मतलब है। गे ना गे हमनिए के फेर में रहा हो रधैया। देखा हाही हमनी कन्हू निकला हाही बर बाजार त उ हमनिए के इंतजार में रुकबे कर रहा है। काजनी तोरे पटावित हो तो दीदी, हम तो ई सब के फेर में ना रहा ही है। अगे ना गे हम अपने दू लड़का के माही उ हमर फेर में कौची रहते। हमरा तो लगा कि तोरे फेर में रहबे कर रहा, तोर बाल बच्चा को ना हो जैसे से त हमर फेर में रहा है। त चला उ काज मिल गेली त ओकरो मजा अच्छा खाइए देबी कि झुमकी काहे से। चल ना देखा आज हमन चला। ई ललन के दोनों पुतोहियन आज बाजार ना का जती रे बाप, काहे कि आज शनिचर है और हर शनिचर के दोनों पुतोहियन बाजार जा है और ओकरे इंतजार में हम रह है। अभी तक तो ना अली है। अच्छा बैठा ही कुछ देर। हाँ। अरे साला तो जतरा बनल है हमार। मिलने से डरता है दिल इकरार हो न जाए। ना मिलो ना मिलो ना मिलो हमसे ज्यादा कहीं मार हो न जाए। एकरा बहिन के रे ये ऐसे गाबा ही उल्टा गाना बाप ना का लाइन पर रहते। कही थियो ना कि प्रणाम भौजी जल्दी मारा। हाँ। ऐसे काहे आशीर्वाद देत हूँ भौजी कि जल्दी मारा। तो धधाएबा तो बुताएबा ना, बाते रहबा कि बुताएबे करबा। आई बड़की भौजी तू कुछो ना बोली था जी। अरे ये तो आशीर्वाद दे दलथुन कि मर के, तो कम से कम तू मरल का आदमिया के जर्रे के आशीर्वाद दे दे। अच्छा आई हो रधैया एगो बात पूछी बा। पूछा ना भौजी कौची कहा है। तू रोज रोज हमनी के पीछा काहे पड़ रहा हूँ जी? पीछे काहे पड़ रहा हो बताइयो भौजी। हाँ बतावा बतावा ना। देखा भौजी बताबुआ तो मारबा उरबा ना ना, ना। सुना ना तो हमरा प्यार हो गल बा तोहनी से। केकरा से? हमरा से कि एकरा से? एकरा बहिन के रे एखनी दोनों ऐसे बोला है तो हमर दिमाग में तो सस्पेंशन में आल है। हम केकरा कहिए? अगर एकरा कही तो उ रुस जते आ ओकरा कहबै तो ई रुस जते। एकरा बहिन के रे केकरा कहिए? दोनों के कह दहिए बल्ले बल्ले रहते। तो आप कौन सी सोचे लगला हूँ जी? ना कुछो ना सोची थी। हाँ तो बतावा। कहियो भौजी हमरा दोनों से प्यार हो गल बा है जी। अच्छा तो प्यार हो गल है ना दोनों से, तो एजा पड़ी बोलबा जी चला साइड में। काहे भौजी तो साइड में ले जाके हमरा कोची करवा हो? तो एकदम पागले हूँ जी, तोरे दिमाग उमाग ना हवा। एजा पड़ी बतियाई हूँ तो कोई देखती तो का कहताई। यही से कही थी कि चला उधर और हमनी तीनों मिल के प्यार करे के, ठीक? चला तो चलवा हूँ जी। हाँ जी चला। हे प्रभु हमर पुकार सुन लेलहु ना, हम तो सपनों में ना सोच लियल कि इतना जल्दी दोनों मान जाते। हे भौजी ना मानवा तो चला आऊ का। हाँ जी चला ना चला। तो चला आई भौजी। आई तो न कहाँ लेके जाई था हूँ जी? अजी चला ना जी, ऐसा जगह में ले जाई थी ना तहाँ पर कोई आदमी न रहे। अब इधर इधर आवा। आगे मैया गे, आ छोड़ दे भौजी। अरे बाप रे बाप, आगे मैया गे, अरे मत मारा भौजी। आगे मैया गे मैया, ये भौजी बोल लगी भौजी, मत मारा गे। आगे मैया गे मैया, अरे बाप रे बाप, ये भौजी बोल लगी छोड़ दे हो। सब के मुआ नकिया फुला दे गई मैया, सब गंजियो फाड़ दे के बापू। चढ़ला तोरा चढ़ला पर भूचढ़ला के प्यार हो गले है कोढ़िया जुअन ढहना मोटका कोहड़वा धो धकड़ा के प्यार। हमनी दोनों गोतनी के भी फेर में परवे न कैले हैं। चलो दीदी ऐसे भी जुअन ढाना के काम भर पड़ गेले है, आज के बाद कहियो प्यार के नाम ले ले। चला। लेते त मारा द कपारा धा ना कर दे भाई। घर के एको काम धाम न करी बापा, हम कोची करिए, रस्सी बांटिए कि अटियौनी करिए कि बोझा ढोइए, हमरा कोनो समझे में ना आवी थी। देखा दीदी बूटा के बापा हवा, चल के बुढ़वा के चेता दा कि तोर बेटवा ऐसे ऐसे करी थावा, बुढ़वा के बोले लगी तो ना ना होता है कि हमरा बताइले काहे ना हले। चला चला तो। हाँ गेस ठीक है चल। ए चाचा बेटवा घरे हथुन ना, सवेरे से निकलने से अभी पता है ना ओकरा खाही के पता है ना पीही के पता है, काज न कहाँ ऐसी घड़ी रही थे, कहाँ रही थथुन? समझा दी हाँ अपन बेटवा के का दई थी वा। कौची होलो के मैया? जैसे तैसे बोला हवा तोर बेटवा बुट्टा। कौची बोल दल को मैया? अरे कौची तोरा बोली वा, सासुर तो लगा है, बोलहु में तो हमरा खराब लगी थे। काहे लाले है चेताबे, बोले में खराबे लगी थी तो? देखी था ना दीदी। अगे बोलिए देगे, अगे बुढ़ौरा के बोलिए दे, बता ही दही। हाँ तो बताओ बताओ, चेताबे नहीं तो बता मैं ना। कहित नहीं वा कि हमने दोनों से बुट्टा के प्यार हो गलवा है, यही चलते हमने दोनों से बुट्टा के मार हो गलवा है, बाद में ना कहिए कि काहे मार ले हमर बेटवा के, यही सब बतावे आ गलवा है, समझला? अच्छा ठीक है, जो गलती करबे करके तो पिटते ना। हाँ तो यही सब चेता दई थी वा, अबरी कुछ छेड़छाड़ कर कावा ना तो बिना बेटा के रहे पड़ता वा, समझला ना? यही सब चेता के जाई थी वा। चलो दीदी। ई बूटा का करत बंडा ना, एकरा साथ के बियाह कर देबी की। नहला 20 दिन हो गेल है और आजो न नहबै, ला तेलवा ला के देहिया चिकन कर ले है, ऐसे पुतोहिया देखते कथी के बुढ़वा नहा लेके की। ओहा ढोढ़ी में बहुत देर से तेल नहीं डाल रहे हैं, वह सब कोठवा फट रहा है, लावा डाल देते हैं। अब आप पीते के पिया पिया पिया। अब कौन कह में कि ननहल की रे, जे कह दे में कि ननहल के ना तो लठिया से मार के कपड़ा फाड़ देबो। तो देखे थे कब से जाके नहा ले थे, तो चले थे बना बनले। अरे बाजी तो नहा ले हो ना, तोरे से चेहरा पर 12 बजे हमर। अरे जाके नहा ले बेटा, पनिया काटा रे। अरे मर्दे हमरा कई था उल्टी बना बनले चली थे कि अपने उल्टी बना बनले हूं, आयो हमर मेरे हरुआ 3 लीटर तेल वाला के सबसे उछाली ले लूं। हां ए बुड़बक कहने हां मैं नेरी के तेल मांगले तो कहां से रे? अरे मर्दे तैयाला ई कौची में डाल रहा हूं ढोलिया में तेल हो, तेल ओठवा फटल बेटा तो ढोलिया में डाली ना तब ना फटतई। आए हो तो ऊपर से सौंसे तेलवा उछाल ही ले लूं ना, त तुहिन त पैसा अपन पैसा जाके ले लिए, त जाके लगे लिए। त कितना आपकी बढ़िया से कहता हो कि रे जन हो गाल और अपने। अरे महकई थे पूरा सार कहने जाके नहा ले, आ तू गाम की था से। राम राम राम, हम सामरा के नहीं ले सामुन सुन ले। हां यही ना सब होने लगे ले हो, ई तेलवा लगे रही गांव में से लगे। हां त ठीक है कर ला हूं, सब तेलवा अगर खत्म हो गल होता ना त आवे तो हम मलकिनिया स्कूल तेलवे लगावल निकाल देतो। हां अरे पूछतो कि बाजे कहां गए तो कहीं के मैदान के सुन जाए मैदान। हम कहां? अरे रुको हो आप सबा जाए से मैदान हम तो तुम देख किरा खड़ा मत कर। अरे जा दे बेटा, और ना जा दबाओ काहेला मुंह से फाड़ रहे बेदम रे कायो जाए से मैदान हो। ए अरे जा ना तू चल जावा ना तो फिर मेरा हरुआ मारा तू तेलवा ले जाके काज बेच देले होते था। ऐसे जो बाजी के काला पकड़ ले हो तुझी, काला पकड़ लिया पूछे ना नेहाल तू ने ई तेल चुवी थी खाली थी जाना है के का कर ल तूने ये का? तू करुका तेलवा 3 किलो लेल ही ना है। हाँ। तो ऊपर से उझाल लेल थुन है अका तुम साबुन से नेहाल सीन है। हां बाजी कहेंगे हम सालों भर पर एक दिन ना नहीं तेल गया तेल ना लगई थी हाल। तो कितना तेल डिब्बा में से ले लाऊं बाजी? एकरा से एक कटोरा। हाँ बिना एक लोटा के तू मानला हूं होबे। ई बुढ़ौरा केतना लक्षण दा भाई ना नहाइले हां हो बाजी कैसी तेल उझिल ले लाऊं ना गे नहाइली है कि आवे छन मैदान। रुका रुका। राम रे राम, छी तनी माकी थथिन, देखू तो बिना नहाले तेलवा साबु झील लेलथिन। अब इतना ही गे देखई ना पीठिया में कितना भाकर भाकर मैल छूटी थई। राम रे राम, छोड़ा दऊ ना भौजी। आगे ने हैली है गे और जाई छी मैदान, मैदान के बिना त फिर हाल भी आउ का ई गे जे कहनो न नहाते से दू बार नहा लकाई थथिन। अरे ई कौची नहाथुन, खरा लूर लछन हम जानी थी, एक महीना पर तो नहाबे न कर हथन, एक दिन में कत दू दू बार नहातन। देखई थी तेल लगा के जोधा बनल चली थथिन, नहाय लकाई थथिन दू दू बार, तेलवो गम की थई। अरे हटाओ आगे तो ने दोनों कहां फरार होल हनी गे? कहेला कहेला हैं खा लगी आओ कहा लगी तोर हाथ ना रे जुअन ढाना खाए लगी। हां तो हम अपने हाथ से खा मत, तू है हमरा ला कहा लगी। अरे चल खो ठास चल दे। ऊ सब तो ठीक हो ललटेन भाई, लेकिन कही थी ना कि तोर मेहरारुआ के नहरा कहाँ हो रे? तोरा उससे मतलब? अरे बताओ ना यार। धाना डेहरी। धाना डेहरी? हाँ हाँ। ये हो तोर मेहरारू के स्वभाव इतना बढ़िया है, इतना बढ़िया है, इतना बढ़िया है कि हम का कहें। एक दिन तोर मेहरारुआ रास्ता में मिलाथुन हो, ये भाई बा हम का कहें, खाली परनामे किए हैं, का स्वागत किए, अजब स्वागत किए, पूछो मत भाई बा का स्वागत किए। पूरे गांव घर में ऐसा कोई के मेहरारू नहीं है भाई बा जैसन तोर मेहरारू है। इतना स्वागत किया, इतना स्वागत किया कि मन हमरा गदगद हो गया। हाँ तो तू का समझाओ वो है के कर मेहरारू ललटेनवा के, ऐसा पूरा मगधवा में कोई के औरत है हो ना ना भाई बा, ऐसा ना औरत कोई के है या ना है, पूरा मगधवा में सही तू कर भाई बा, एकदम ना है ऐसा औरत। एकरा बहन के भूखो लगर रहा नहीं भैया हमरा। हाँ? तो खाली एक बार चेहरवा देख ले नहीं है पूरा भूख में न मिट जाए भैया। तो नसीब बहुत बढ़िया है हो। आता कहा भैया है भैया? अरे रुका ना हो। हां जी, और तू ऐसे कोई करे चलो जी बूटा जरा बैठ के। एक देखी ना बूटा भैया बतियाई था से भागल थी। अरे जाना हो जी बूटा काहे भाग गेलो? बूटा हमरा देख के ना भागलावा। तो कहला वो तोरा देख के बूटा भाग गेलुगे। हां वो छोटकी दोनों मिल के बूटा के एक दिन कूट ना देले हलियै। तो कहला बेचारा बूटा के कूट देले हलगे। उ बेचारा है जी, ओकर नियतिया में पाप फले जी। हमरा छोटकी के देखकावा ना। हाँ। तो कहा ना हवा। हाँ। कि से तोहनी दोनों से हमरा प्यार हो गेलक है, तो कहली कि रुक त हम तोरा प्यार के बुखार उतारहियो, जाके ले जाके उधर खड़िया देने। हाँ। ये मार मारली, ये मार मारली कि वही याद करते, वही डरे भाग गेलवा का देख के। एकरा बहन के रे ताना बूटा हमरा कही थे कि तोर मेहरारुआ मिललो तो बड़ी हमरा बढ़िया से स्वागत कर रहा, ऐसा बात है गे तो बढ़िया से कूटल है। अरे ऐसन कुटली ना कि नस नस ओकरा दूध देलियै की ओहू याद करित होता कि कौन औरत से हम मार खैले हलियै। ऐसन मार मारले ना हली जी, जब जब पुरवैया हवा चलते ना जी तब तब ओकरा माथा में दर्द बढ़ता, ऐसन ओकरा भीतर मार मारले हली माथा में। अच्छा ठीक हो चल, जे छेड़ेगा झुमकी उसको नहीं छोड़ेगी। हां तो ले छेड़ देलियो। अरे तू तो भता रे चल।